नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। ए समय आप लोग एगो वीडियो सामने स्क्रीन पर देख सकतानी। जो ना वीडियो में आप लोगन के नज़र आवत बा सिनेमा हॉल के सीन। जी हाँ, ई सिनेमा हॉल में चल रहल बा फिल्म दुल्हन वही जो पिया मन भाई। और दर्शक लोग जौन बाड़े वो पूरा तरीका से बेकाबू हो गल बाड़े। जी हाँ, आप लोग देख ही सकतानी कितना हुड़दंग मचा रहल बाड़े सभी के सारी फैंस जौन भोजपुरी दर्शक बाड़े। और ई वीडियो आप लोगन के आवाज़ के साथ भी हम दिखावे जा रहल बानी। उससे पहले आप लोगन से बस ये कहला चाहता नहीं कि आप लोग अगर ये फिल्म ना देखले बानी तो जाइए अपना नज़दीकी सिनेमा घर में जाके ये फिल्म के ज़रूर देखी। और लिस्ट चाहिए तो लिस्ट हमारा भोजपुरी प्लस चैनल के स्टोरी में डालल बाकी चौथा सप्ताह में ये कहाँ कहाँ रिलीज़ भइल बाड़ी बिहार में। तो आप लोग जाइए जाके देखी और इन्जॉय करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन ज़रूर दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। ली देखी ये वीडियो पूरा शोर शराबा के साथ। जय भोजपुरी, प्रणाम।